स्वामी खाई सारिबा पर स्त्री खाइब स्वामी सोई सारिबा ता ऊपर सोइबो एटा मूर्खटे स्वामी ऊपर कोन सोइबा कहू शोइबा परे स्वामी से शोइब ऊपर कहू सोइब पुआ स्वामी को भोजन पर तू भुंजीबू गोटे छाड़ी दे आज सोइबू शयन परे स्वामी कोन सजिया तेजिबा पूर्वरु समुदुनी किलो समुदुनी तुही लारे लारे लाला लारे लारे लाला कौन से कहलानी नारे नारे होचु ताकू ठिया कर ए गेडी भाई छिड़ा मुंडो खराब हे गला कोन कथारा बुझे सुन एते भक्ति देखानी आ अंतरर खोला कथा आज कहूची मु पैसा लोभी नुहे गोटे गोटे जगार जदि 100 लोक थे मन मानु नथबो पाला गाइबा 10 दिन है पाला गाई आज कहीं कथाटा लुचेबी कहूँ मु तांत्रिक नुहे मु साधक नुहे ये गोटे स्पिरिट अच्छी ये जगार गोटे स्पिरिट अच्छी आगे आगे केमिति जानिली मु साधक नुह 4 घंटा पाला ही सारिया पर एमती जना पड़ुची मात्र मैं 5 मिनिट है बसा घर आस 5 जन थिले भी ये जगार एमिति तुमर विस्मरण हबार चांस नहीं ना जेमती सत्य ऊपर कई जने तुमको बतई दउछ बस किंतु मां प्रति भक्ति दरकार भक्ति दरकार शौचता दरकार पवित्रता दरकार साधारण निरंजनपुर मंच नले एठी 5 जन 7 जन 10 जन बसिला परे पाला गाया को उत्साह काई कहउची ये जगार स्पिरिट अछि महिमा अछि मारो महिमा मोई आपण ये मंच को चलैचंती ना मां चलैछि कर्णधार तुमी ठीक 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 मां चले आमे निमित्त मात्र यार ताऊ किछि जीविका नहीं खाली सुकुआ खाई सारे कौन बोलिलु तू ए मां पीठ समुदुनी किलो समुदुनी बोल जा दया रखि देबु मते तो झेगु मो पुआ भाला मु बहाबी तोते समुदुनी की बाबू सर समुदुनी कहले कौन माने तो पुअर सासू ना तो झियर सासू पुअर सासू तो बोहुर बोहू बोउ के जानि पकुछ तू कौन जाई तांको घर आड़ कुमार पुने भार लेके जाय छे अच्छा भार रे गोविंद घर थोइली हां ठंडा टिया पीली पी लो दांड पिंढारे बसिची एकुटिया ना आउगी नाही आउ रा एपट पिंढारे मु सेपट पिंढारे समुदुनी कुआर पूर्णमी भार बोहू घरे रखिछु रखि एपट पिंडारे मु बसती सेपट पिंडारे समुदुनी बसती संध्या नई आसिला बे चा टिके मु धरती तो समुदुनी से टिके धरती तो समुदुनी तोचे चाहिकिरी टिके हसी दउची तू ताकू चाहिकिरी टिके हसी दउची चारिआड़ को अनेली देखिलु केही लोक नाहांती बहु दिन हला गोटे कथा उंकी मारुची लाजेरे कहि पारु नथिली देखिलु जेमती केही नाहांती कथारा खोलिली कौन कहिलु फोबार देली फोपालु काई कोन धान बस्ता समुदुनी किलो समुदुनी दया रखिथिबु मते समुदुनी कहू हां हां तो झगु मो पुओ बाहा हला मु बाहाबी तोते समुदुनी कहलु बाबू हां समुदुनी कोन राजी हला पिंढारे बइथला हां जेमती कथाटी मु कहि देइची बुढ़ी पिंढारे ओल्हे पइला पिंडारू ओल्हेला सेतिर ओल्हेला तू मन मन कोन भाबिलु मु भाबली बोले माळ पे जाउची तू भाबिलु बोधे समुदुनी मोर माळ पे जाउछ आज्ञा बुढ़ी कोन माळ आनी तो बेकरे नंबेई देला नाइ मो पाखु को आइला पाखु को आइला हां माळ आइला ना आउ मो चप्पल धइला तोरी चप्पल धइला हां चप्पल जेतोले धइला मु कहले चप्पल तो विवाह ला सब दंती तू भाबिलु बोधे नुआ चप्पल आने बोली माप नब 8 नंबर कि 9 नंबर नंबर देखिबो बुढ़ी कोन चप्पल आइला नुआ चप्पल चप्पल आइला आउ कि माप नेला कोउठी नेला मो गाले रे माने तो समुदुनी चप्पल रे तो गालू को बाड़ेला
ତୁ କଣ ହିସାବରେ ସମୁଦୁଣୀକି ବାହା ହଉ ବୋଲି କହୁଥିଲୁ? ସେମିତି ଦୁଃଖ ଆଜ୍ଞା ପଡ଼ିଛି। ଆରେ ତୁ ସମୁଦୁଣୀର ହାବ ନାବ ଦେଖିଥାନ୍ତୁ ତାପରେ କହିଥାନ୍ତୁ। ଏ ଲୋକ ନଥିଲେ ବୋଲି କହିଦେଲି। ହୁ କିନି କହିଲୁ ବାହା ହବୁ, ସମୁଦୁଣୀ ଚପଲରେ ବାଡ଼େଇ ଦେଲା। ହଁ। ଆଚ୍ଛା ଗେଡୁଆ, ସାର୍ ତୋର ସ୍ତ୍ରୀ ନାଇଁ କି ରେ? 6 ବର୍ଷ ହେଲାଣି ଗଲାଣି। ତୋ ସମୁଦୁଣୀର ସ୍ୱାମୀ? 2 ବର୍ଷ ହେଇଗଲା। ଆଉ ବୁଢା କୌଶଳରେ ପୁଅ ବାହାଘର କରିଛି ଆଉ। ତୋ ନମସ୍କାର ଦରକାର ନାହିଁ, ଯେ ସମୁଦୁଣୀଠୁ ଜୋତା ମାଡ଼ ଖାଇଛି। ଆଜ୍ଞା ମୁଁ କହିବାକୁ ଜାଣିଲ ନା ଆଉ। ଗୀତ ଲୋଭି ଗୋବିନ୍ଦ ହେ। କେବଳ ଜଟ ବାବୁ ତୁମରି ପାଇଁ, ନହେଲେ ମୁଁ ଦ୍ୱିତୀୟ ଥାକରେ ବିଲକୁଲ ମୋର ଗୀତର ପ୍ରଶ୍ନ ନାହିଁ। ଆପଣମାନେ ଆଉ ଅଳ୍ପ ସମୟ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ। ସେ କହିଛନ୍ତି ଗୋଟିଏ ପଦ ନ ଗାଇଲେ ସେ ମନ ଦୁଃଖ କରିବେ। ଶୁଣନ୍ତୁ, ଗୀତ କୌଣସି ଦିନ ମୁଁ ଦ୍ୱିତୀୟ ପାଳିରେ ଦେଇନି, ଆଜି ଦଉଛି। ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ପ୍ରକୃତରେ ଲକ୍ଷ୍ମୀ କି ଆଉ କିଏ ଆପଣମାନେ ବିଚାର କରିବେ। ଆଜ୍ଞା ଆଉ ମାତ୍ର ଅଳ୍ପ ସମୟ ଭିତରେ ସମାଧାନ। ଟିକେ ସାର୍ କେଉଁ ଗୀତ ଗାଇବି? ଏଇ ଜିଲ୍ଲାର ଯୋଗ୍ୟ କବି ଜୟଦେବ, ତାଙ୍କରି ଗୀତର ଲୋଭୀ କିଏ? ଆପଣଙ୍କର ଜଗନ୍ନାଥ। ଜଗତନାଥ ଜଗନ୍ନାଥ। କେଉଁ ଗୀତ ଗାଇ ମୁझे କେଉଁ ଗୀତ ଗାଇ ମୁझे ତୁମ ମନ ମୋହିବି ପ୍ରଭୁ କେଉଁ ଗୀତ ଗାଇବି? ଗୀତ ଲୋଭି ଗୋବିନ୍ଦ ହେ, କେଉଁ ଗୀତ ଗାଇବି? ଗୀତ ଲୋଭି ଗୋବିନ୍ଦ ହେ, କେଉଁ ଗୀତ ଗାଇବି? ଗୀତ ଲୋଭି ଗୋବିନ୍ଦ ହେ, କେଉଁ ଗୀତ ଗାଇବି? କେଉଁ ଗୀତ ଗାଇ ମୁझे କେଉଁ ଗୀତ ଗାଇ ମୁझେ କେଉଁ ଗୀତ ଗାଇ ମୁझେ କେଉଁ ଗୀତ ଗାଇ ମୁझେ ତୁମ ମନ ମୋହିବି? କେଉଁ ଗୀତ ଗାଇବି? ଗୀତ ଲୋଭି ଗୋବିନ୍ଦ ହେ, କେଉଁ ଗୀତ ଗାଇବି? ଗୀତ ଲୋଭି ଗୋବିନ୍ଦ ହେ, କେଉଁ ଗୀତ ଗାଇବି? ତୁମ ନାମେ ମୀରାବାଇ ଗାଇ କେତେ ଗୀତ, ତୁମ ନାମେ ମୀରାବାଇ ଗାଇ କେତେ ଗୀତ, ପ୍ରିୟଗିରି ଧାରି ବୋଲି କଲା ମନ ମିତ, ପ୍ରିୟଗିରି ଧାରି ବୋଲି କଲା ମନ ମିତ, ତୁମ ନାମେ ମୀରାବାଇ ଗାଇ କେତେ ଗୀତ, ତୁମ ନାମେ ମୀରାବାଇ ଗାଇ କେତେ ଗୀତ, প্রিয়গিরি ধারি বলি কলা মন মিত, প্রিয়গিরি ধারি বলি কলা মন মিত, মুকি সজাণিনি প্রভু, মুকি সজাণিনি প্রভু, মুকি সজাণিনি প্রভু, মুকি সজাণিনি প্রভু, তুমকু কি পাইবি? কেউ গীত গাইবি? গীত লোভি গোবিন্দ হে, কেউ গীত গাইবি? গীত লোভি গোবিন্দ হে, কেউ গীত গাইবি? অন্ধ কবি সুরদাস
তার পাখে বসি কৃষ্ণ রূপে শুনিছিল তার পাশে বসি অন্ধ কবি সুরদাস গীতে হই খুশি অন্ধ কবি সুরদাস গীতে হই খুশি কৃষ্ণ রূপে শুনিছিল তার পাখে বসি কৃষ্ণ রূপে শুনিছিল তার পাশে বসি আউ সতে কিয়ে পাপ নেত্রে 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 তুম রূপ দেখিবি মু কেউ গীত গাইবি গীত লোভি গোবিন্দ কেউ গীত গাইবি গীত লোভি গোবিন্দ কেউ গীত গাইবি কেউ গীত কেউ গীত কেউ গীত গাই মুজে কেউ গীত গাই মুজে কেউ গীত গাই মুজে কেউ গীত গাই মুজে তুমকু কি পাইবি কেউ গীত গাইবি গীত লোভি গোবিন্দ কেউ গীত গাইবি শ্রীকৃষ্ণ গোবিন্দ হরে মুরারে হে নাথ নারায়ণ বাসুদেব শ্রীকৃষ্ণ নারায়ণ বাসুদেব হে নাথ নারায়ণ বাসুদেব যোগীশ নারায়ণ কৃষ্ণ বিষ্ণু নিরাশ্রয় মাং জগদীশ রক্ষ নিরাশ্রয় মাং জগদীশ রক্ষ নিরাশ্রয় মাং জগদীশ হরে মুরারে মধুকৈট ভারে গোবিন্দ গোপাল মুকুন্দ সৌরে গোবিন্দ গোপাল রে গোবিন্দ যোগেশ নারায়ণ কৃষ্ণ বিষ্ণু নিরাশ্রয় মাং জগদীশ রক্ষ নিরাশ্রয় মাং জগদীশ রক্ষ নিরাশ্রয় মাং জগদীশ কেউ গীত গাই মুজে কেউ গীত গাই মুজে তুমকু কি পাইবি তুম মন মোহিবি গীত লোভি গোবিন্দ কেউ গীত গাইবি গীত লোভি গোবিন্দ কেউ গীত গাইবি গীত লোভি গোবিন্দ কেউ গীত গাইবি ধন্য এ খোরধা জেলা ধন্য কবি জয়দেব যাহাকু বঙ্গালী মানে কহিলে আমার শাস্ত্র এত শুনিবাকু জগন্নাথ বাইগণ কিয়ারি কি গলা ঝিଅ ବୋଲୁଥିଲା ବାଇଗଣ କିଆରିରେ ପରା ଖଣ୍ଡୁଆ ପାଟରେ ଜୟଦେବଙ୍କର ଲେଖା ଏ ଖୋରଦା ଜିଲ୍ଲା ଧନ୍ୟ ଯୋଗ୍ୟ ଶିକ୍ଷା ଯାହା ଲେଖା ନ ଶୁଣିଲେ ନିଦ ହବ ନାହିଁ କ୍ଷେତ୍ରରେ ବସିଛି ମୋ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଗୋସାଇଁ ମୋ ଦୟାରୁ ସନାତନ ଗାଉଅଛି ପାଲା ଯେଇ ଜଗନ୍ନାଥ ସେଇ ଦକ୍ଷିଣ କାଳୀ ପରା ଗୀତ ଲୋଭି ଗୋବିନ୍ଦ